त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बहुत बहुत स्वागत हे मेघा व्लॉग में। त संगवारी हो, मोर पिछले वीडियो में आप मन मोला बहुत ज्यादा सपोर्ट करे हो, बहुत ज्यादा मया दुलार दे हो, ओला देख के मोला दिल से आप मन के धन्यवाद करत हों, आप मन के आभार हों मैं हा कि आप मन मोला इतना पसंद करत हो, अउ इतना साथ देत हो मोर। अउ जो कि निगेटिव कमेंट के कारण मैं वीडियो बना रहे हों, ओमा आप मन बहुत अच्छा अच्छा कमेंट करे हो, बहुत पॉजिटिव कमेंट करे हो, जेला सुन के अउ देख के मोला बहुत ज्यादा अच्छा लगिस हे। अउ अब से आप मन बर मैं हा डेली एकदम यूनिक यूनिक वीडियो लाहूँ, एकदम मस्त लाहूँ। अउ आज के वीडियो में संगवारी हो, मैं आप मन ला दिखाने वाले हों जो हमन ला जबर आठे तिहार के दिन पाटन में हमन ला बुलाए रहिस हे, त हमन गे रहेन, त देख सकथो छत्तीसगढ़ महतारी अउ ए जो गमछा, त हमन ला दोनों से सम्मानित करे संगवारी हो। मोर लाइफ के फर्स्ट अवार्ड हरे एहा, जेला मैं हा हमेशा संभाल के रखहूँ। अउ इतना बड़े मंच में, वो भी अमलेश नागेश भैया, जेला हमन हा मोबाइल में देखन, आप मन ला कोई बताए के जरूरत नहीं अमलेश नागेश भैया के बारे में। इतना अच्छा अच्छा वीडियो बनाथे, कॉमेडियन हरे ओहा, बहुत अच्छा सुपरस्टार हीरो। अउ ओकर से हूबहू मंच में जाके मिलना, वैसे तो मैं मिल चुके रहे हों, लेकिन ऐसे अवार्ड ले बर जाना मोला, मतलब, अपन आप में गर्व के बात हे, मोला बहुत ज्यादा अच्छा लगिस हे। अउ ए आप मन बताओ, मतलब, मोला अवार्ड मिलिस हे त आप मन हा कितना ज्यादा खुश हव। अउ ये सिर्फ एक गमछा नो हरे संगवारी हो, मोर लिए मान सम्मान, अउ भले बोलइया मन कुछ बोले, लेकिन मोर लिए बहुत ज्यादा। अउ छत्तीसगढ़ी क्रांति भाई वाले मन ला मैं बहुत ज्यादा दिल से धन्यवाद करत हों कि ए सम्मान के मोला आप मन हा काबिल समझे हो। त संगवारी हो, अउ हमन कल गे रहेन, आप मन ला पता है, हमन हा गणेश पंडाल गे रहेन, लेकिन मौसम खराब रहिस हे, त ज्यादा हमन घूम नहीं पाहन। अउ वहाँ मैं हा का का शॉपिंग करे हों, आप मन ला मैं हा दिखात हों। तहूँ आबे त संगवारी हो, पता है, कतनो घूम ले पंडाल, कतनो कहीं भी जा ले, लेकिन जब तक ऐसे चूड़ी चाकी, झुमका उमका शॉपिंग नहीं करबे, तब तक महिला मन के ओ, तुहर मन के तो उसने चाहे। त कतना सस्ता। मैं कल ना अपन एक झन में, स्कूल, मतलब नहीं, कॉलेज के नहीं, सीनियर मैडम से नहीं, सीनियर मैडम से भी मिले रहे हों नहीं, उसने अच्छे ओकरे, वो लेत रहिस। त पता है, जो सिंगार रहिथे ना, वो बहुत ज्यादा ही रहिथे। अब आप मन ह मोर बाल ला देखत हव, त मैं हा हेयर बेल्ट लगा ले हव अपन लइका के। अउ संगवारी हो, ये ह मात्र 50 रुपया मिलिस हे, त मोला बहुत ज्यादा अच्छा लगिस हे। काबर ए साइड एती दुकान में लेबे ना, त महंगा मिलथे। आप मन ला मैं पहन के दिखात हूँ ना, मस्त। देखो कितना प्यारा लगत हे, एकदम अच्छा लगत ना। हाँ। ये वाला रही संगवारी हो, त ये वाला खरीदे हों मैं हा, अउ आप मन ला दिखात हूँ ना। अब एक ना मल्टी कलर के खरीदे। Multi krill? Colour. अच्छा। Multi colour. हाँ, दिखा। ऐसे कलर मन हा सब साड़ी मैचिंग आ जाथे, रंग बिरंगी कलर। अउ पता है, मोर पास ऐसे रंग बिरंगी एकदम, मतलब, एक ही साड़ी में हर कलर वाला नहीं है, त मैं 10 ठन साड़ी हो, फालतू बात करत। पहले अच्छा से सुन ले कर मैं का बोलत हूँ। साड़ी 10 ठक हे, चूड़ी 10 ठक हे, सब चीज 10 ठक हे। त संगवारी हो, मतलब, सब मिक्स वाला कलर, मल्टी कलर वाला एक ठन कुछ नहीं है संगवारी, सब चीज है, डबल तिबल, चार बार, पांच बार, छह बार है। संगवारी, मोर मिस्टर जी बहुत है, पता है, जो बोलना है बोल। देख सकते हो, ये भी हरे, एला कम लगे इसका। अच्छा लगत हे। ये दे। अब एहा मैं लेते रहे हों, लेकिन वो जल्दी जल्दी ला लिस हे, मोर पेट दर्द करत करके, काहे कि ज्यादा भैया सही में पेट दर्द करत रहिस हे। ज्यादा खा ले रही संगवारी हो। ओ, ये कांच के नो हरे का? ये कांच वाला नो हरे। ए ह ना, काहे कि अभी मैं ह तीजा वीजा में साड़ी नहीं खरीदे हूँ, हाँ। तो कुछ कुछ के मैचिंग खरीद लेत हूँ का करके ना मैं ह खरीदे हवं। अउ संगवारी हो, आप मन कमेंट करे रहो कि दीदी ते हा तीजा के लुगरा ला दिखाए नहीं अस करके, त मोर जो तीजा के लुगरा मोर मम्मी मन खरीदिस हे, अउ मोर नानी मामा मन ले गिस, त ओमन खरीदिस हे, अउ मोर जो चाचा हवे ओमन खरीदे हे, त आप मन ला एक आध दिन में ह अपन तीजा के लुगरा के पूरा बिक्कट अकन आहे मतलब। हाँ, अउ मोर राखी भी मिले ते माला माल हो गइस हे। अउ कहा, तहूँ त लेबे अभी संगवारी हो, अभी बहुत अच्छा अभी वो सरप्राइज है का, बाद में बता। मैं का सरप्राइज दूं जी? अबे देख सकते हो, ते मोला सरप्राइज दे, ते कमात हस जितेश सरकारी मैडम, हम तो आम आदमी हन। अउ हाँ, मोर आंगनबाड़ी भाई बहिन, भाई के, सॉरी गा, भाई बोल के डरे हो। मोर आंगनबाड़ी वाली दीदी मन ह अगर ये वीडियो देखत हो, त आप मन कमेंट करके बताओ, 19 तारीख के हड़ताल है माना तूता में, रायपुर में, त आप मन ह कोन कोन आत हव? अगर आप मन आहू, त मोर से जरूर मिलहू, मोला बहुत अच्छा लगही। अउ हो सके त ओ दिन मोर मिस्टर जी ह जा सकथे ना जी। हाँ। अभी कंफर्म नहीं है, जा सकथे। त मोला ये सबो ना, हालांकि तीनों अच्छा है, बट ये वाला मोला ज्यादा अच्छा लगिस हवय। अउ तोला कते अच्छा लगे? ओ मल्टी कलर है। ये मल्टी कलर वाला। हाँ। त संगवारी हो, ज्यादा टाइम नहीं रहिस हे, त मैं ह नहीं खरीदे रहे हवं। अउ अभी हमन गे रहे हवन दुकान, काबर कि मोर क्रीम ह खत्म हो गे रहिस हे, फेयर लवली मैं ह यूज करथों। गे रहे हवन, काहे कि मैं रोज शाम कन जाथों, मैं ह खऊ खाए बर अपन मिस्टर जी ला पकड़ के। अउ पता है आप मन ला, जब मैं छोटे रहे हों ना बचपन में, त मोर पापा हा, पहली तो मोर पापा अभी भी पेंटिंग काम में जाथे, आप मन ला बता देथों, मैं ह किसानी अउ मोर पापा पेंटिंग काम करथे दोनों साथ में। हाँ। हाँ, करथे। तब मैं कहीं नहीं कहात हूँ। करथे सो करथे भैया, ओमा का छुपाए वाला बात है, जो तो काम मैं कहीं नहीं कहात हूँ। हाँ, नहीं, कहीं नहीं कहाथस, लेकिन मैं पब्लिक ला बतात हूँ कि मोर पापा पेंटर हरे अउ बहुत अच्छा पेंटिंग करथे अउ पुट्टी भी हाँ, संगवारी हो, बला, कॉन्टैक्ट नंबर दे दूँ, एक पापा ल बला लो, ठीक है, अपन घर में दीपावली बर। कैसे? हाँ, त कोई भी काम छोटे बड़े नहीं होय। मैं त संगवारी हो, मस्त मोर पापा ह त काम ला आतिस ना, त मैं काम ला आए के वेट करूँ, काबर कि रोज कुछ ना कुछ खऊ लाए। अउ जे दिन ना, आज शनिवार के हफ्ता रहिथे, त ओ दिन हफ्ता लास्ट रहिथे, संडे के छुट्टी रहिथे, त ओ दिन पैसा मिलथे, त अच्छा मिठाई या तो थोड़ा अलग खऊ लाए गा। त मतलब मैं ना एक आध दिन अपन बचपन के पूरा यादगार आप मन ला ऐसे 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 करथों संगवारी, देख सकथो, ऐसे शूटिंग करथों मैं ह। एला एक फेस में मारथों। हमन ना रूम में ना थोड़ा सा लाइटिंग डलवाए लगही, ये मोर सारा भी खाना खात हे। पता है, अभी मैं हाँ अभी देखो, ऐसे करत हों ना, ये जैसे मस्त पड़त हे। अब देखो, ये दे, ये दे। पता है, आप मन ला ना, मैं हाँ ये बात बतात हूँ ना, त मतलब मोला ना बचपन के कुछ कुछ याद आ गए। पहली हमन ऐसे रहे संगवारी हो कि मतलब स्कूल जान त 2 रुपया, 3 रुपया ऐसे देवे, मतलब का बोलथे कि बचपन में ना कुछ कंडीशन ऐसे रहिथे जो हमेशा याद रहिथे। त आप मन ला ना एक आध दिन में अपन बचपन के पूरा याद, मतलब ऐसे है कि मोर पापा जॉब वाले नो हरे, लेकिन जितना भी हो सके बहुत कुछ करे, मतलब मोर हर ख्वाहिश पूरा करे है। और सबके पापा करथे गा। सबके फैमिली करथे गा, मैं ऐसे नहीं होते, का मन डिस्टर्ब करत हस यार, मैं बने बता। तो मजाक नहीं करूँ यार। मत कर मजाक। संगवारी में चिड़चिड़ा देथों तो पता है, मतलब इसने बीच बीच में कुछ वो बोलबे हो, सही बात है। मैं मइके के बारे में कहीं बोल रहे तहन महिला मन के तो हुई ताय। वैसा नहीं गा, तो सबके लाइफ अलग अलग रहिथे, सब ला दुख भी मिले ले, ठीक है भाई, पब्लिक मुही ल गारी दे दी ले। हाँ, त मैं हाँ याद आगे तेकर सेती मैं बतात हूँ कि आप मन के साथ ना मस्त मैं हाँ ताजा करहूँ। मस्त हमर घर में ना, मतलब मोर मायके में धीरे धीरे से सब चीज ये होई संगवारी हो, मतलब स्थिति थोड़ा डाउन रहिस हे, मतलब बचपना में। त हमर घर गाड़ी भी बहुत टाइम बाद आइस हे, ओकर बाद बोर ओर भी धीरे धीरे होइस हवय। अउ आज के डेट में अच्छा खासा लाइफ जियत हवे, अउ पहले भी जियत रहेन गा, ऐसे नहीं है कि अच्छा से नहीं है करत रहेन, लेकिन का बतात रहेंव मैं भुला गेंव गा। त हाँ, अउ अभी भी संगवारी हो मैं दुकान जात हूँ, अउ मैं दुकान से का खाऊ खात हूँ पता है, मैं हाँ कोई एकदम महंगा है वह नहीं खावा, मैं इही लेवाए बर जात हूँ। 1 रुपया के चार ठो वाला। अब तो तीन ठक हो गए 1 रुपया के। त संगवारी हो पता है, मतलब मोर पापा पहली तो मोर बर खऊ लाए, लेकिन जो मोर मिस्टर जी है वो मोर बचपना आज भी, मतलब बचपना ल का कहिथे गा? बरकरार रखे। बरकरार रखे हवय। मतलब अभी भी मैं हाँ, अभी मोर पापा मोर नाम नहीं ले, मोर नोनी करके बुलाथे, पता है, मोर नोनी ही कहिथे मोला, मोर नाम नहीं ले कभी भी। अउ मोर मिस्टर जी हाँ मोला तो कतनो ठक नाम बुलाथे संगवारी हो, मोर टूरी तको बोल देथे। टूरी तो अच्छा शब्द है गा। पहले मैं चिड़चिड़ा जाऊँ, लेकिन अब जो भी है, तो मैं हम शाम का रोज आथों खऊ खाए बर, ठीक है। और वो आप मन ला ना बहुत सा बहन मन बोलथे कि दीदी तेहा काम करथस त थोड़ा फेस वेस में ध्यान दे कर करके, काहे कि एकदम नहीं हो जाथे। त मैं अभी अभी ये संगवारी फेस वॉश एदे वाला यूज करत हूँ। एकदम ब्राइट बढ़ा दे हो का, प्रमोशन हो जी ना। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। त यही वाला फेस वॉश ला भी यूज करत हूँ मैं, हाँ। अउ का बताहूँ, का तरह मैं भुला हूँ, पता है। संगवारी हो, मोर कंगन आप मन ला कैसे लगिस, आप मन ह बताहू, ठीक है। अउ एहा बोलिस हवे कि हाँ, फेयर लवली नहीं मिले करके, लेकिन दुकान में गए हो ना, त मैं पूछे हो, त एदे मस्त फेयर लवली भी मिलिस हे, अउ मेहंदी भी खरीद के लाहूँ, काहे कि अउ संगवारी हो संतोष मेहंदी के? आफरीन हरे। अच्छा। ये आफरीन हरे। अउ संगवारी हो, बहुत जल्द अभी आने वाले हे करवा चौथ। हाँ, अउ ये भी आने वाला है ना, हमर थाली बना है। हाँ, त संगवारी हो, मैं हाँ एक मस्त हम दोनों के मस्त बाद में बताओ, वो हाँ, ठीक है ना, त मतलब ऑर्डर करे हन, बहुत जल्द आ जाही, फिर आप मन ला दिखाबो हमन ह। अउ अभी मोर भोंगलू भाई खात हे खाना, अउ मैं ह मस्त दे, आप मन बोलथो कि तैयार वैयार नहीं होस दीदी करके, त ज्यादा मन नहीं लगे बहन, काहे कि ना ड्यूटी पानी से आए रहिबे, थकावट लग जाथे। अउ अभी आप मन खुद देखत हो, अभी हमर नाइट में 8:30 हाउस वाइफ रहते त मस्त बन ठन के वीडियो बनाते हैं नहीं। हाँ, ये चीज है। अब अब तोल कामेच काम है बहुत सारा। काम करता है, नहीं तो आंगनबाड़ी। अब हमर मन के टाइमिंग ऐसे हो गया कि ई-केवाईसी करना है, फोटो कैप्चर करना है, मतलब आप मन बोलते हो बहुत सारा फाइल वाइल, बहुत सारा। आंगनबाड़ी से मतलब डिटेल आप मन ह वीडियो बनाए करो करके, तो ज्यादा टाइम नहीं मिले ओकर अब आंगनबाड़ी के वीडियो वैसे बना भी नहीं सकत बना भी नहीं सकूं, काबर काबर कि सरकारी जे हरे ना संस्था हरे, हाँ। तेकर वजह से मैं नहीं बनाऊँ, लेकिन मैं कुछ कुछ जानकारी आप मन ला अउ दूहूँ आंगनबाड़ी में। आंगनबाड़ी में मतलब बहुत सारा फायदा भी रहिथे भैया, ऐसे नहीं कि नहीं रहा, त आपो मन ला मैं जानकारी दूँ। त हमन हा कल के वीडियो मिलथन, अउ कल के वीडियो एकदम ज़्यादा इंटरेस्टिंग रही। अउ हाँ, एक गुड न्यूज़। संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू आप मन हा। अउ काकर काकर हस्बैंड हा आप मन के बचपना ला अभी भी बरकरार करके रखे, आप मन हा जरूर कमेंट करहो। अउ मैं हा तो अपन पति देव के मस्त लाडली हरों, मैं जे किथों ते मस्त घुमाथे फिराथे, खवाथे पियाथे, बहुत ज़्यादा अपन लाइफ में खुश हूँ मैं हा। अउ दुआ करथों कि आपो मन हा मस्त खुश रहो। त मिलथन हमन हा नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।